शेवटचा दिवस घडवावा। तर हमारे माता माऊली जको पाच पुत्र, तीन बेटी, ये सुंदर असं परिवार छोड देतानी माता माऊली चली गेली। तर अब ये जाधव परिवार पर जको राठोड परिवार पर दुःखेरो डोंगर कोसळगो। भगवानेन प्रार्थना करा, दुःख करे शक्ती दो। तर जादा न वेळ लेता, कमी वेळेरे माई सेवा भाया आणि जगदंबाला वंदन करतानी आगेरे भजनेन सुरुवात करू छु। सेवालाल महाराज की, हरे ब्रह्मचारी महाराज की, शुभ संतान की, हे वसंतरावजी नाईक की। बोलेरो छु बोलाए वालो। बोलेरो छु बोलाए वालो। हमारे चालू विषय पर हरिभक्त परायण असो महान मोठो कविकार हमारे रामरावजी नाना, यार आत्मा सुख शांती म्हणून करता हमें 50 रुपया दच। कारण सेवा भाया वंदन किदे। मी नाही बोलत माझ्या बळे सखा भगवंत वाचा तुझे प्रभो। तुझे श्वास श्वास म्हणजे रोमे रोमे माई वसेची। आणि तारा महिमा खूप आगाच। उतरातीच कोनी? आपण सेवा भाया दिटे कोनी, पण रामराव बापून दिटे। एवढा गोरमाटी भाग्यवान छ। सेवा भायान आपण दिटे कोनी, रामराव बापून आपण दिटे। रामराव बापू सोबत आपलो खळो छ। रामराव बापू सोबत आपलो बेसणो उठणो छ। रामराव बापू आपणेन दिटे तर आपण कसं रामराव बापून दिटे छा। संत तिथी देखन जन्मल छ, तिथी देखन मरण पावच म्हणा। चला, हे गोरमाटी समाजेरे माई रामराव बापू जन्म लिदो। दादराव टेलर, रेवा वरुड तांडा, ए टेलर साहेब समती हमेन 30 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। रामराव महाराज भाटेगावकर, आनंदराव चव्हाण, idea master. Idea master, दोई समती हमेन 5151 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। शंकर राठोड चेनापूरकर, ये समती हमेन 51 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। वा, वा। पण संत तिथी देखन जन्मल छ। हा, तिथी देखन। आणि तिथी देखन मरण पाव। रामराव बापू जन्म तिथी देखन छ। हा। आणि रामराव बापूर मरण सुद्धा तिथी देखन छ। मला को, रामराव बापू जरा जन्म लिदो। दिनो। दिनो। ये 7 तारीख। हा। रामरावपूर जिल्हा जन्म हुयो। हा। 7 तारीख, हा। सातवा महिना, महिना। 1935 साल। साल। अन वदन धन, हा, सकल बाबा। अन वदन के तो गुरु पौर्णिमा, गुरु पौर्णिमा। अन जना रामराव बापू मुंबईला माई लीलावती हॉस्पिटल मरो महाराज। हा, निधन हुयो। जना असो निधन हुयो, हा। पण तारीख देखन, हा। तारीख देखन कदम निधन हुयो महाराज। हा, बरं। जे 30 तारीख, हा, 10वो महिना। 10वो महिना, हा, 2020 साल, हा। वदन धन सकलवार, हा। अन वदन कोजागिरी पौर्णिमा। कोजागिरी। पण फोटो पर जाती के? हा। 30 तारीख बी शून्यच। शून्यच। 30 तारीख, हा। शून्यच। 10वा महिना सुद्धा शून्यच। शून्यच। आणि 2020 साल बी शून्यच। हा। विश्वमाती निर्माण करेवाळा पवित्र परमात्मा शून्य रे माई समाज। हा। आणि तिथी देखन जन्माला तर तिथी देखन मरण पाव। पावच पाव। हम बी जलम रे तर हम बी मर रे। हा। हमार जलमणो। जलमणो। हम कदम थावरे जलम रेचा। हा, दितवा हेर मर रे। दितवा हेर मर रेचा। हा। आणि शाळा शाळा कदम ताने मेरे मन के। हा। अरे, हा। दितवा झालो, कडो झालो सगळं। हा, धार देन पार होतं। धार देन पार होतं। पार करू लागत। हा। कारण हमेन तिथी कोणती करो म्हणा। हा, हा, हा। हमेन नेम कोनी करो। करो। हमेन पत कोनी करीच। करीच। सतेताळू नेम पते रेवा छे। छे। सतेताळू उद्धार वेवा छे। उद्धार वेवा। छे। रेणु ना देती रे, बोला ना देती। हमारे चालू विषय पर सौभाग्यवती रंजनाबाई विजय राठोड, हा। याडी पोती एवा नांदेड, एवढे संत हमेन 51 रुपये भेटीबद्दल धन्यवाद। सौभाग्यवती ममताबाई प्रदीप राठोड, अरे वा, हडको शिडको नांदेड, याडी पोती, एवढे संत हमेन 50 रुपये भेटीबद्दल धन्यवाद। चालू विषय पर हमारे प्रोप्रायटर गुलाब सिंग राठोड, राहणार पोतली तांडा, थावरू अमृता सर? हा, थावरू अमृता जाधव, इंद्र देवी संत हमेन 51 रुपये भेटीबद्दल धन्यवाद। वा। सेवा भाया जेता भायारो आशीर्वाद। वा। पण नाम जगेर माई जर करेल बी महाराज। हा। एकी माई नाम, पती नाम। हमारे चालू विषय पर सुभाष बळीराम आडे, अमरावती तांडा, हमारे मोडापी संत हमेन 101 रुपये भेटीबद्दल धन्यवाद। पण रेणू नात्यातीच। नात्यातीच। आणि बोलणं नात्यातीच। हा। आणि तू आग्याच आपले व्यवस्थित। बरोबर। परवा ते पण, हा। आपण भाटे गामे हवाई रोड पर याडी जगदंबार मंदिर। मंदिर। मंदिर पडगो भला। पडगो, पडगो। आणि शासने वडी तीन काही तांडेर मध्ये ते वडी कसं 81 लाख रुपया जमा कर। हा, पडगो, मंदिर पडगे। गव्हर्नमेंट सेवा। हा, रोडा रिपेअर पडते हो। हा। 81 लाख जमा कर। का? मन खरंच तो महाराज। हा। एखादी मंदिरे सम माटी चले जाय। चले जाय। मंदिरे सम आपण माटी चले जाय। हा। आणि बाई में क्या करतो घरच। हा। हाकल देणं गाडी हो। हा। नात्याती बोललोच। बोललो, बोललो। मान मर्यादेरो काळ आपण छेचा। हा। आपण कधी कधी हजारे माई एकच, लाखे मध्ये एकच। एकच। अब मंदिरे सम जर माटी चले गो। चले गो। एक काम कर रो। हा। नानक्याचा छोरा झाला बी। हा। ए बिट्या। हा। कोणी तर मोठा गोमी। हा। पण होतं मेलतं। मेलतं। छोरा काही किया? हा। ए मोडा, हा। पण मोठाई बोलायचं घरा काही काम सको। हा। मोडा फोटो फरता। हा, सबके सीख। पण तो हानू कोनी। हा। તમારે બોલનો। हा। એ તો બોલનો નહીં। બોલનો। हम कपाळे लाठी चढा दियो। हा। एक टांग मुळ्यांग, हा, एक टांग लार, एक हात आणि एक हात माथे पर। माथे पर। आणि भारी कस कियो? हा, बरं। कत जारो छी तू? हा, कतरी वाट देखरी तू? कत जारो छी तू म्हणजे? तर काही करो कोनी काही कतरा। कतरी वाट देखरी तू म्हणजे? कतरी। शेंदूर पेट संतान कसे जन्मेला? हा, बरं। पण माटी जरा कतरा किय। किय। माटी काही कमी मारी आहे काही? हा, बनी। आते माई माटी लकडी ले नारो भी। नारो भी। आते माटी का जो भाटा ले नारो भी। नारो भी। मारे एक बेटा तो मेरे खोतो करता नहीं केदारो। हा, हा। पण तरी तरी माटी रिशा मिळतो। हा, बरं। एक एक काम करनू। हा। असो काम करनू। कसो? मुंड्यान आलो माटी आवतो तो देखतानी गळके हासले। हासले, या। माथे पर हात फेर दे। हा। क्या? केवढी करू जाडी। पिंट्या बाबा काले रस्ते तो वारंगाती दवाखानो करायला लायची। हा। तू मन मारतीस बदल बदल। हा, नाक्या नाक्या सत्या पर घरे वेला वेला आहे। हा, तार कपडा धोतो। तार कपडा कोण धोये, बाटी करे कोण ना किया। हा, बा। हानू केदेनो भेला। केदेनो। हाते बाहेर माटी लकडी पडदा, भाटा पडदा, मुंह खुश वेला। हा, या। पण तम हानू कोनी। हा, हा। या की जर माटी आरावी। आरावी। हा, हानू छाती छाती लगाई भिडस। हा, बा। मन मार्याचीच का तू? मन मार्याचीच का तू? मन मार्याचीच का तू? हा। तार बापेर इस्तो मार का? मार इस्तो। असं काय वोर बापेर आहे तो काय दुसरे बापेर बी आहे काय? एक लकडी तोडे, ती लकडी तोडे। कारण बोलणं ना देते महाराज। हा, बरं। अरे भजन करतो महाराज। नाही। हेळू ना देती रे, बोलणं ना देती। हमारे चालू से प्रकाश खेलू राठोड भाटेगाव, एदरे समिती 51 रुपया, सौभाग्यवती हमारे वंदनाबाई विनायक चव्हाण, राहणार नागाव तांडा, तालुका भोकर, एदरे समिती हमें 50 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। महाराज, रात्रभर आपण से भजन्या करायचं। हा, केले। याडी बापेर सेवा करो बा। हा। याडी बापेर सेवा करो बा। करो, करो। याडी बापेर काय हारू, बघाई पर, हा। झोका हालार गरज काय? पगच पकडे सगाडो बेसो मत। पगच पकडे साधन बेसेर गरज काय? हा। ठीक आहे बा। हा। सेवा केन केला होती तुम्ही भजने माहिती कुछ। हा, बा। अब दुसरे नाम कसे निवड? हा। रामराव नाना जी करीस। हा। रामराव नाना जी करीस। हा। तर वाटच काही मोरो आपली वयस करताना। हा, म्हणे। आप बी जवान दिकारो। हा। आप बी, हा, जवान दिकारो। हा। पण उतरती पायरी मन क्या जो शरीर प्रेम जर दिते। हा। उतरती पायरी मन क्या। हा। आमोर घरे मा मामाच। हा। घरे माई बोडीच। हा। हर एक वाक्याच। हा। आप मरणारा सेवा चालूच। हा। हम जरा बरोडे ती आहे। आहे। नाना घर जरा भेटे ते। आवडा, आवडा शेप। आवडा, आवडा शेप खाओ। हा, बरोबर। और पोझिशन सेवा चालू। हा। और पोझिशन आहे। पण तारा काटन की कोणी खारो तो। काटन आप खाऊ छू। दुसरा खाऊ तू खारो तो। आप, आमार मामा रे, मार मामी रे, दावण खाओ। हा। आप गप गप खाओ आप। तो काही मला ते काय तारा सेवा करली चालू। पण 1 किलो अंगूर लाय। हा, म्हणे। वो अंगूर आणून थोडं थोडं खाई। हा, सारी दांडी, चार पाच, चार पाच हजार पटर मुंडे। झुमका, झुमका खाल। हाती खाऊ तो खाऊ। आप खाओ, आप, आप। आप। आपण कोई खराई। हा, हा। जनावर कान बेरे वे जाय। वे जाय। जनावर आखी मुंडी चली जाय। चली जाय। जनावर मुंडे मध्ये दात पड जाय। पड जाय। ढेकरो उंच। मातो उंच। हा। टांगे उंच। ढेकरो जमीन पुच। ढेकरो जमीन पुच। हा, जनावर। जरा घरे बाहेर बेटा की, ए बा। ए बा। पतार मोठा बेटा महादेव दिगो खाला बा। खाला बा, खाला, नांदरे वाळो। जरा बाप की, ए बेटा, आपण गलाईली। हा, हा, हा। जरा मग खातो तो जरा तो कोई कोनी खराय। कोई कोनी खराय। वो देखन घरे बाहेर बोली सरा। हा, ए फुफा। हा। महादेव दिगो खाला फुफा। खाला फुफा। जरा ससुरो के, ए बेटा, आपण गलाईली। गलाईली। आपकी बेटी खाऊ। हा। जरा खातो तो। जरा कोई कोनी खराय। खबर, जीवता आपल्या हम ठोकरेचा। हा। आणि मरेर बाद ठोकरेचा, मरेर बाद। ठोकरेचा। बेटा जीवता पडे माय हाडी। सुरेखा विचारवंत राठोड, हमारे याडीर बोधगोडी, एंद्रे संध्यामेरा 51 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। वा। होतातीच कोनी महाराज? हा, वा। याडी बाडी घर भेटाला। वा, वा, वा। अन डोकरा मर जाय तो। हा। डोकरा मर जाय तो। मर जाय तो। अन डोकरी कतो कान बाजूती बेटच। हा। डोकरी बाजूती बेटच। बेटच। अन एवढी कतो को, हा। मोट कोनी ढावलच करती आव। करती आव। हरी का ढावलो करो। हा। जीवतापणेम करे के तो सबचा वाला दंगायला केली। हा, कनाई गुटी भरोसा कोनी। कनाई टकडी पाटी देईनी। हा, अन मर जाय बाद। हा, बा। भगवती ढावलो करती आय। हा, बा। बापू रे, हा, हा। तारी लाडकी बोडी हाते रे। हा, हा। एको तो पाटी खातो बस रे बापू। कना? मर जावच। मर जाय बा। हा। जना मग बोडीन पूछू। हा। ए बोडी रे, हा, हा। ससरो जीवतापणेम एको कोनी, दिको कोनी। वा, वा। चार चार बाटी खातो तो। हा। जना कत किती ए बोडी। जना बोडी। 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 कच, कच फोडी बाटी, बोडी जना। बोडी। बोडी। बोडी वात मत काढ तू। काय वात? बोडी वात काढे म्हणजे आबेर बोडी जीव गदगद करे लग जा। हा, हमारी चालू विषय पर, लाईन चली गई। एकच मिनिट आता रे। हूँ क्या ना निकाल, निकाल दिए। याडी केरीच, हा, पोहरान जाऊ के निकळी घरेती। अन मालक मारो जाय देनी कती। सापडा सदरा निकळी घरेती, मालक मारो जाय देनी कती महाराज। कारण ई मालक असोच, मालक असोच, अन मी पत्नी असो। यार, काही एक वर्षाती जोडच महाराज। काही एक वर्षाती जोडच। हा, कुडी असी नवरी, आत्मा असे नवरा, अन दोघी जातो निरंतरा। कारण नातोच, करतानी तगातोच। नातोच, करतानी तगादोच, आणि मान मर्यादे माई लोक रिदे, करतानी आज संस्कार टकंच। आज ये लोक पेट्रोल पंपच बंद। नाही, नाही, निर्माता काही सही रे। कारण महाराज, कु वागण जायचं, की आपणे हातेम छ। कारण पवित्र परमात्मा आवडा शरीर दिनो महाराज। पण गर्व कोनी किदो रे भिया? गर्व कोनी किदो? हम आवडा कसं को थोडसे काम आचो जर करना के, हमेन खूप मोठापण वाटेन लागता। पण जीवन महाराज खूप अनमोल छ। कारण नानक्या सो भजन लेतानी कार्यक्रम समाप्त कर दूचू। काई भुरी आघाडा रे। माता माऊली रे भुरिया रे। ए माता माऊली रे। हमारे सुवलियारी भुरिया चले गो महाराज। आज 13 जण वेगे, या भुरिया गमागो। हा, टिकाव कोनी। अन नाक ढाल रेगी महाराज। रेगी, रेगी। तर वो याडी किदे माहिती की? की। हमार संस्कृती माहिती बताई। हा, लारे केगी। अरे आज राठोड परिवार पर दुःख छ। हा। समाज जाधव पर आवळो छ। हा, बरं। जाधव पर ते चव्हाणे पर आवळो छ। अरे बाबा। पवार पर आवळो छ। हा, हा। आडे ऊपर सदा आवळो छ। ई दुःख का तो शेर पर आवळो छ महाराज। हा, बरं। करता याडी किदे माहिती की? की, की। आणि की काही नाही। काही। बाजू खवे, बाजू खवे। हा, बरं। आज 13 जण वगैरे राठोड परिवार लागलेले नाही, वीज खवगी। खवगी, खवगी। हा? हा। वेळ अभागीच महाराज, वेळ कमीच आणि भजन करी आपण जादाच, तरी कमी समय माई आते लगू मार कार्यक्रम हो, ते माहिती काही कमी जादा वेगळं तर माचू मत माचू, आस अपेक्षा बाळगन आताच मारे नानकेशे कार्यक्रम समाप्त कर दूचू। जय।